ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಗಣಾನಾಂ ತ್ವಾ ಗಣಪತಿಂ ಹವಾಮಹೇ ಕವಿಂ ಕವೀನಾಂ ಉಪಮಸ್ರವಸ್ತಮಂ ಜ್ಯೇಷ್ಠರಾಜಂ ಬ್ರಹ್ಮಣಾಂ ಬ್ರಹ್ಮಣಸ್ಪತ ಆನಶೃಣ್ವನ್ಮನೋತಿಭಿಃ ಸೀದಸಾಧನಂ. ಶ್ರೀಮಹಾಗಣಾಧಿಪತಯೇ ನಮಃ. ಭದ್ರಂ ಕರ್ಣೇಭಿಃ ಶೃಣುಯಾಮ ದೇವಃ ಭದ್ರಂ ಪಶ್ಯೇಮಕ್ಷಭಿರ್ಯಜತ್ರಾಃ ಸ್ಥಿರೈರಂಗೈಸ್ತುಷ್ಟಭಾಗಂ ಸ್ವಸ್ತನೋ ವ್ಯಸೇಮ ದೇವಹಿತಂ ಧಾಯುಃ. ಸ್ವಸ್ತಿ ನ ಇಂದ್ರೋ ವೃದ್ಧಶ್ರವಾ ಸ್ವಸ್ತಿ ನಃ पूषा विश्ववेदः स्वस्ति नस्तारिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांति शांति शांति. नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं कलितं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यं वच्मि नवत्मां नववक्तारं नवश्रोतारां नवदातारां अवधातारां ननुनुताम् अवशिष्याम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवदूर्ध्वातात् अधरोतात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वचिन्मयः त्वं सच्चिदानन्दमयः त्वं ब्रह्मस्त्वं त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं तत्त्वो जायते त्वं त्वयलयमेष्यति सर्वं जगदिदं तव्यप्रत्येति. त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि. त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितेऽसि नित्यं. त्वं शक्तित्रयात्मकः त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्म त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वमग्निस्त्ववायुस्त्वसूर्यस्त्वं चन्द्रास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्सुरो. गकारादिपूर्वमुच्चरं वर्णादि तदनन्तरं अनुस्वारं परतरं मध्येन्दुरहितं तारेण बुद्धिम्. एतत् मनुस्वरूपं गकारः पूर्वरूपं नकारो मध्यमरूपम् अनुस्वाराच्यन्तरूपं बिन्दुरुत्तमरूपं नादानुसन्धसंहितासन्धि. सै सै गणेश विद्या गणकऋषिः नित्युद्गायत्री छन्दः गणपतिर्देवाभ. ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रथं च वरदं हस्तैश्च बिभ्राणं मूषिकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासानं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवजगत्कारणमच्युताम्
आविर्भूतं शिशुसुष्टाद्यौ प्रकृते पुरुषत्परात् परम् एवं ध्यायन्ति यो नित्यं स योगियोगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमोऽस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशने शिवसुतवरदमूर्तये नमः।